جدو 1984 دے اندر حضرت یزدانی شہید رحمت اللہ علیہ 11 خنجر کھان دے بعد 2.5 مہینے دے بعد آ کے ممبر تے بیٹھے تے اس آیت تے جمعہ پڑھایا. دو کرن والے اے دے اندر شرکت کرن والے اللہ تمام دی حاضری قبول فرما کے ذریعہ نجات بنا دے. میں اپنی گفتگو دا آغاز کرن تو پہلے ایک بات کر لینا مناسب سمجھنا. کہ پنڈ بھی اہل حدیث دی مناسبت دے نال مشہور ہوئے، کانفرنس بھی اہل حدیث دے نام دے نال منسوب ہوئے، تے مجمع لفظ آمین کہن تو محروم ہوئے. آمین کہنا صحابہ دی سنت ہے. آقا علیہ السلام فرماندے نے آمین کہنا میرے صحابہ دی سنت ہے تے آمین تو سڑنا یہودیاں دا کم ہے. آج ذرا بول کے جواب دیا جائے. نبی دے دور وچ آمین کون آندے سن؟ جنوں اللہ نے زبان دیتی انہوں رب دی قسم اچھی بول کے دسے. آمین کون آندے سن؟ صحابہ. تے سڑدے کون سن؟ آواز نہیں آئی. یہودی. آج آمین کون آندے نے؟ جڑا بھابی وہ بولے اصلی نسلی. آج آمین کون آندے نے؟ تے سڑدے کون نے؟ یہودیاں دے نال دے. میں کسے دا نام نہیں لینا، وضو ٹوٹ جائے گا. اللہ تانوں سمجھ عطا فرمائے. اج تساں ثابت کرنا ہے اسی یہودیاں دے نال نہیں، اسی نبی دے صحابہ دے نال دے. دوست احباب اس بات تو بخوبی واقف نے. سوشل میڈیا، انٹرنیٹ، یوٹیوب، فیس بک، ٹی وی دے ذریعے کہ اس وقت پوری دنیا دے اتے جو مسلمانہ دے اتے ظلم و ستم کفار کر دینے پہ، جیڑی بربریت، جیڑی بدماشی، جیڑی گنڈا گردی پہلے شروع کیتی سی مفتی نے. ذرا ایک باری بول کے دسو کنے؟ مفتی نے. اگلی گل کراں پنجابی وچ. میرا قصور ہے وے میں پھڑیا تاں جانا، میں گل کرنا پنجابی وچ جڑی جا ٹکانے لگ دی. بدماشی شروع کیتی سی کنے؟ مفتی نے. اللہ دی رحمت دے نال پھر پاک فوج نے مفتی دی نہ بولے آجے
ਉਹ ਥਾਣੇ ਤੇ ਮੈਂ ਹੀ ਜਾਣਾ ਹੁੰਦਾ, ਤੁਸੀਂ ਤੇ ਬੋਲੋ ਨਾ। ਮੋਦੀ ਦੀ ਨਹੀਂ ਆਵਾਜ਼ ਆਈ, ਮੋਦੀ ਦੀ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੀ ਮੋਦੀ ਕਰ ਦਿੱਤੀ। ਜਦੋਂ ਮੋਦੀ ਹੋਈ ਫੇਰ ਭੱਜਿਆ ਪਿਓ ਟਰੰਪ ਕੋਲ, ਉਹ ਕੁੱਤੇ ਦੇ ਮੂੰਹ ਵਾਲਾ। ਉਹਨੂੰ ਜਾ ਕੇ ਆਂਦਾ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਬਚਾ ਲੈ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਮੇਰੀ ਜਾਨ ਛੁਡਾ ਦੇ। ਲਲਕਾਰਿਆ ਕਿੰਨਾਂ ਨੂੰ? ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੂੰ। ਕਿੰਨੇ? ਗਾਂ ਦਾ ਮੂਤਰ ਪੀਣ ਵਾਲੇ ਨੇ। ਮੁਕਾਬਲਾ ਕਰਦਾ ਜ਼ਮਜ਼ਮ ਪੀਣ ਵਾਲਿਆਂ ਦਾ। ਅਜੇ ਉਧਰੋਂ ਗੱਲ ਮੁੱਕੀ ਨਹੀਂ ਸੀ। ਅਮਰੀਕਾ ਦੀ ਹਰਾਮ ਦੀ ਔਲਾਦ, ਯਹੂਦੀ ਭੂਤਰੇ, ਤੇ ਅੱਜ ਯਹੂਦੀਆਂ ਦੀ ਵੀ ਹਰ ਚੀਜ਼ ਨਈ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ। ਹਰ ਚੀਜ਼ ਮੋਦੀ ਜਿਹੜੀ ਰਹਿ ਗਈ ਉਹ ਵੀ ਹੋ ਜਾਏਗੀ इंशाअल्लाह। जब तक पाकिस्तान जिंदा है, अल्लाह इनू क़यामत दियां दीवारां तक आबाद रखे। अल्लाह मेरे मुल्क दी फौज नू अल्लाह अपनी रहमत दे नाल गैब विचों इमदाद अता फरमा। अल्लाह जुल जलाल दी कसम है, इस वक्त कुफार दियां नींदरां हराम हो चुकियां ने और इंशाअल्लाह असा बाकी भी कर देनियां। जरा आवाज आए, असा बाकी भी कर देनियां ने। नाम इस्लाम दा जिंदा रहना, अल्लाह दा रहना ते ओदे नबी दा रहना, ते काफर मिट के रहणगे, यहूदी मिट के रहणगे। क्यों? इस्लाम दे नाल अल्लाह दी मदद शामिल है। अल्लाह ने जदों भी को मौका आया, अल्लाह ने अपने फरिश्तियां दे जरिए अहले इस्लाम दी मदद की थी। मैं मदनी साहब दी गल तो जरा गल अगे चलावां। मैदान बदर है, मेरे आका अलैहिस्सलाम जदों मक्के दे अंदर सन, मक्के वालियां ने अपने हर जुल्म सितम तशद्दुद बर्बरियत, अपनी हर गुंडागर्दी, अपनी हर बदमाशी आजमा के वेख ली। लेकिन जदों हर पासेओं नाकाम हो गए, दारुन नदवा दे अंदर इन्हां एक मीटिंग की थी। ओदे विच 11 सरदार कुरैश दे जमा हुए। जरा एक बारी आवाज आए, किन्ने? किन्ने? ये 11 दी गल वेखो किधर जांदी है, एदी निस्बत किधर रलदी है पई। कई लोकां नू 11 नाल बड़ा ही प्यार है। इस मीटिंग दे अंदर शैतान बेईमान एक सरदार दी शक्ल बन के आके ते उस मीटिंग दी सदारत करदा। उस मीटिंग दा एजेंडा ये वे कि अज फैसला करो मुहम्मद दे नाल असा पूरे किवें आउणा।
हर किसी नूं कहन लगे अपनी अपनी राय पेश करो। एक कहन लगा मेरी राय ये वे कि इनू कैद कर दियो। अबू जाल आंदा मैनू ये नाल इख्तिलाफ है। तवज्जो है, मैनू ये नाल आंदा मैनू ये नाल इख्तिलाफ है। कहन वाले आंदे ने क्यों? आंदा अगर इनू कैद कर दिता गया तो मैनू इस बात का खदशा है कि ये यारां ने इनू कैद विच रहन देना नहीं, उन्हें छुड़ा के लै जाना। शैतान कहन लगा होर को बोले। दूसरा बोलिया ते कहन लगा मेरी राय वे एक सरकश डाची लियांदी जाए, ओदे उत्ते मुहम्मद दे हाथ पैर बन के सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओदे उत्ते बैठा के डाची नू छड़ियां सोटियां मार के दौड़ा दियो। वो लैके किसी इलाके वाल तुर जाएगी या मुहम्मद उत्तों डिग के मर जाएगा, नौज़ बिल्ला। अबू जाल आंदा मैनू ये नाल भी इख्तिलाफ है। ये कहन लगे क्यों? ये आंदा एदी आवाज विच असर इन्ना ये कुरान ही ऐसा पढ़दा है, इन्हें जिथे भी जाना है कुरान पढ़ना ते लोकां ने ये बंदियां जाना। मैं इस गल नाल इत्तेफाक नहीं करता। अबू जाल आंदा हुण मेरी राय ए वे। शैतान पुछदा है, ओ नौजवाना तेरी राय की है? आंदा मेरी राय ए वे कि मुहम्मद नू कत्ल कर दे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, नऊज़ बिल्ला माज़ल्ला। मैं तफसीर दियां किताबां च पढ़िया ये शैतान बेईमान अबू जाल नू थापड़ा मारदा। आंदा गल ते जवाना वाली तू कीती ते जेड़ी राय तेरी ये ओहो ही राय मेरी। ये गल किथे लिखी है? कुरान सुनू दिल करदा जे, सुबहान अल्लाह दी आवाज आएगी, कुरान वाला तड़प के सुबहान अल्लाह कहेगा। ते गल मैनू किस मौके दी याद आ गई जदों 1984 दे अंदर हजरत यज़दानी शहीद रहमतुल्लाह अलैह 11 खंजर खान दे बाद 2.5 महीने दे बाद आके मिंबर ते बैठे ते इस आयत ते जुमा पढ़ाया। अल्लाह फरमांदे ने व इज़ यमकुरु बिकल्लज़ीना कफरू व इज़ यमकुरु बिकल्लज़ीना कफरू लियुस्बितूका औ यक़्तुलूका औ युख़रिजूका व यमकुरून व यमकुरुल्लाह वल्लाहु खैरुल माकिरीन। अरशा तो आवाज आउंदी है मेरे मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सोनिया इन्हां मक्के वालियां तेनू कतल करन दा इरादा कर लिया ते मैं रब ने तेनू बचान दा इरादा कर लिया।
ذرا عقیدہ نوٹ کر لیا جے وہابی دا، اللہ دے نے میں تینوں بچان دا ارادہ کر لیا، پتہ اے لگا جنوں رب رکھے انہوں کون چکھے، جدا محافظ رب ہوئے انہوں نہ کوئی دبا سکتا ہے نہ انہوں مٹا سکتا ہے۔ آقا علیہ السلام نے مکے نو چھڑیا، مدینے چلے گئے، پر کفار اینے لانتی سن، اینا میرے پیغمبر نو مدینے بھی آرام نال بین دیتا نہیں۔ 2 سال گزرے تے بدر دا مار کا پیش آیا، میدان بدر اندر ابو جال 1000 دا لشکر لے کے آیا، میرے آقا نو پتہ چلیا، میرے آقا نے صحابہ نو اکٹھیاں کیتا تے تعداد بنی کل 313 بڑھے جوان بچے، انہاں نو ملا کے 313 بنے۔ میرے آقا علیہ السلام انہاں نو لے کے بدر دے میدان وچ آئے۔ بخاری دی روایت ہے کہ مدینے دی اندر ایک گھر وچ ایک بی بی بیٹھی ہے تے رو رہی ہے، اے دے نکے نکے بچے، ایک 14-15 سال دا، ایک 16-17 سال دا، یہ باہروں آئے تے ویکھیا ماں رو رہی ہے، ایک آ کے ماں دے سجے لگا، ایک کھبے کندے نہ لگا، آندے نے جمن والی اماں رو کیوں رہی؟ ماں دی یہ پترو تو آڈے دسن والی گل نہیں، تسی چھوٹے ہو۔ آندے نے اماں جے ساڑے نال نہیں ہو کرنی تے کدھر نہ کرنی، اساں تیرے کو لو پوچھنا ہے۔ جدو اینا دعا نے زد کی تھی تے ماں بول کے آندی ہے پترو گالے وے مکے دے وچوں ایک بے ایمان کافر آیا ابو جال، او ساڑے نبی نو گالیاں کٹ دے، ساڑے نبی نو مندہ بول دے، نبی نو قتل کرن دا ارادہ لے کے آیا۔ تے بچے آندے نے اماں سانو یہ اجازت دے، اسی میدان بدر میں جائیے، اماں اجازت دینا تیرا کم میں، تے یا جسی باقی رواں گے یا ابو جار رہے۔ اے بچے اجازت لے کے میدان بدر وال آئے، میرے آقا دی نظر پئی، جگان دے پیر علیہ السلام فرماندے نے او بچے او میرے قریب آؤ۔ بچے قریب آئے، آقا فرماندے نے کدھر آئے ہو؟ اللہ دے نبی جی اسی جنگ لڑنا ہے۔ آقا فرماندے نے تو آڈیاں عمرہ تھوڑیاں نے، وڈے پرانو قبول کر لیا تے چھوٹے نو اجازت نہ دیتی، منڈے پہ نوا لیا، ذرا ایمان اپنا زیادہ کر لیں گل سن کے۔ وڈے نو اجازت مل گئی تے چھوٹے نو نہ ملی، تے چھوٹا آندہ اللہ دے نبی جی یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جی، انو وڈا سمجھ کے اجازت دے دیتی جے، منو نکا سمجھ کے پیچھے رہن دیتا جے۔ اللہ دے نبی جی اجازت ہوئے تے قرض کر سکنا؟ آقا فرماندے نے اجازت ہے۔ آندہ سونیا اے دی تے میری کشتی کروا لو، آواز آئے ذرا، اے دی تے میری کشتی کروا لو۔
ਮੌਲਵੀਆਂ ਦੀ ਕੁਸ਼ਤੀ ਵੇਖਣੀ ਹੋਵੇ ਤੇ ਹਲਵੇ ਤੇ ਵੇਖਿਆ ਕਰ। ਉਹ ਕੋ ਮੌਲਵੀ ਸੀ ਨਾ ਤੇ ਰੋਜ਼ ਦੁਆ ਕਰੇ, ਅੱਲਾ ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ, ਅੱਲਾ ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ, ਅੱਲਾ ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ। ਵਹਾਬੀਆਂ ਦਾ ਮੁੰਡਾ ਕੋਲ ਬੈਠਾ ਸੀ, ਆਂਦਾ ਮੌਲਵੀ ਜੀ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਦੁਆ ਕਬੂਲ ਨਹੀਂ ਹੋਣੀ। ਉਹਨੂੰ ਆਂਦਾ ਗੁਸਤਾਖਾ ਚੁੱਪ ਕਰਕੇ ਬਹਿ, ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕਬੂਲ ਹੋਣੀ? ਉਹ ਆਂਦਾ ਮੌਲਵੀ ਜੀ ਨਹੀਂ ਜੀ ਹੋਣੀ। ਮੌਲਵੀ ਫਿਰ ਜੁੜ ਪਿਆ, ਅੱਲਾ ਮੈਨੂੰ ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ, ਅੱਲਾ ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ, ਅੱਲਾ ਮੈਨੂੰ ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ। ਮੁੰਡਾ ਆਂਦਾ ਮੌਲਵੀ ਜੀ ਨਹੀਂ ਜੇ ਮੰਨੀ ਜਾਣ। ਇਹ ਮੌਲਵੀ ਫਿਰ ਜੁੜ ਪਿਆ, ਅੱਲਾ ਮੈਨੂੰ ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ, ਸ਼ਹਾਦਤ ਦੀ ਮੌਤ ਦੇ ਦੇ। ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਵਹਾਬੀਆਂ ਦੇ ਬਾਲ ਤੇਜ਼ ਹੁੰਦੇ, ਕਿਉਂਕਿ ਅੱਲਾ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸ਼ਿਰਕ ਤੋਂ ਬਚਾਇਆ ਹੁੰਦਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁੜਤੀ ਤੌਹੀਦ ਦੀ ਮਿਲੀ ਹੁੰਦੀ। ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह। और सानू फखर है कि मुजाहिद भी तौहीद परस्त हुंदा है। जरा आवाज आए तौहीद वाला बोले, मुजाहिद भी तौहीद परस्त हुंदा है। और मुशरक मुजाहिद हो सकता नहीं। अल्लाहु अकबर। ਉਹ ਮੁੰਡਾ ਆਂਦਾ ਮੌਲਵੀ ਜੀ ਤੁਹਾਡੀ ਦੁਆ ਕਬੂਲ ਨਹੀਂ ਹੋਣੀ। ਮੌਲਵੀ ਤੰਗ ਆ ਕੇ ਆਂਦਾ ਤੈਨੂੰ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਹੈ? ਤੇ ਮੁੰਡਾ ਬੋਲ ਕੇ ਆਂਦਾ ਮੌਲਵੀ ਜੀ ਜਿਹਾਦ ਉੱਤੇ ਤੁਸੀਂ ਜਾਣਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੇ ਹਲਵੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਬੰਬ ਪਾਣਾ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਖਾਣ ਲੱਗੋ ਤੇ ਹਲਵੇ ਦਾ ਖੁਦ ਕਸ਼ ਹਮਲਾ ਹੋਵੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਫੜਕੇ ਹੋਵੋ, ਇਹ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੋਣਾ। ਮੈਂ ਗੱਲ ਇਹ ਕਰ ਰਿਹਾ ਸਾਂ ਕਿ ਬੱਚੇ ਆਪਸ ਵਿੱਚ ਆਂਦੇ ਨੇ ਸੋਹਣਿਆ ਸਾਡੀ ਕੁਸ਼ਤੀ ਕਰਵਾ ਲਓ। ਆਕਾ ਆਂਦੇ ਨੇ ਠੀਕ ਹੈ ਭਾਈ ਆਓ ਮੈਦਾਨ 'ਚ। ਤੇ ਛੋਟਾ ਆਂਦਾ ਆਕਾ ਅਗਰ ਇਜਾਜ਼ਤ ਹੋਵੇ ਤੇ ਮੈਂ ਭਰਾ ਨਾਲ ਕੰਨ 'ਚ ਗੱਲ ਕਰ ਲਵਾਂ। ਆਕਾ ਆਂਦੇ ਨਹੀਂ ਇਜਾਜ਼ਤ। ਇਹ ਭਰਾ ਦੇ ਕੋਲ ਜਾ ਕੇ ਆਂਦਾ ਉਹ ਵੀਰਾ ਤੈਨੂੰ ਤੇ ਇਜਾਜ਼ਤ ਮਿਲ ਗਈ ਏ ਤੇ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਮਿਲਦੀ ਪਈ ਤੇ ਮੈਂ ਕੁਸ਼ਤੀ ਦਾ ਬਹਾਨਾ ਲਾਇਆ ਤੇ ਅੱਲਾ ਦਾ ਵਾਸਤਾ ਹੀ ਜਦੋਂ ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਕੁਸ਼ਤੀ ਕਰਾਂ ਉਦੋਂ ਅੱਗੋਂ ਜ਼ੋਰ ਨਾ ਲਾਈ, ਤੂੰ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਡਿੱਗ ਪਵੀਂ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਸੀਨੇ ਤੇ ਬਹਿ ਜਾਵਾਂਗਾ। मेरी ताकत जिहड़ी है वो ज़हर हो जाएगी ते मैनू भी मैदान जंग विच जान दी इजाजत मिल जाएगी। इन्हां कुश्ती शुरू की ते छोटा जिहड़ा वड्डे नू गिरा के दे सीने ते चढ़ जांदा ते आवाज़ां देंदा या नबी अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आका मेरे वल वेखो मैं इनू गिरा लिया जे, इनू मैं ढा लिया जे, इनू मैं हरा दिता जे। आका ने एदा जज्बा वेखिया, एदा शौक वेखिया, इनू भी इजाजत दे दी। मैदान बदर विच हजरत अब्दुर्रहमान बिन औफ सहाबियां नू मनन वाला बोले रजी अल्लाह ताला। अजे भाभी जिमें बोलते ने उमें नहीं बोले, रजी अल्लाह ताला अनहु। ये मैदान बदर विच खड़े ने ते बच्चे चलते चलते इन्हां दे सज्जे खब्बे आ गए। एक सज्जे खलो गया, एक खब्बे खलो गया। हजरत अब्दुर्रहमान बिन औफ फरमांदे ने जदों मैं इन्हां बच्चियां नूं वेखिया ते मेरे दिल विच एक गल आई कि अब्दुर्रहमान इस वक्त तेरे सज्जे खब्बे मदीने दे पहलवान होने चाहिए सन। आंदे ने अजे मैं इन्नी गल सोच ना पिया ते दोवें बच्चे बोले। आंदे ने चाचा जी सानू एक सवाल दा जवाब देवो, काफरां विच अबू जाल केड़ा है?
आवाज आए जरा काफरा विच अबू जाल केड़ा है? हजरत अब्दुर्रहमान बिन औफ फरमाते ने मैं इंज करके इशारा किया बच्चेओ ओ चिट्टे रंग दे कोड़े ते जेड़ा बंदा बैठा है वो अबू जाल है। आंदे ने अजे मेरी गल पूरी नहीं हुई। बच्चे शहबाजा वांगू शहीना वांगू उड़दे गए ने। इंज करके जमीन तो वावरोला मिट्टी दा उठिया। सानू पता ही नहीं लगा की होया, कोई चीज नजर ही नहीं आ रही। आंदे ने जदों मिट्टी थम गई ओ वावरोला बह गया। साड़ी नजर पई अबू जाल दे घोड़े दियां लत्तां कटियां ने। अबू जाल नू जमीन ते सुटिया ते बच्चे ओदे सीने ते चढ़े ने। लम्मिया किनू पाया? आवाज आए जरा। यानी अज दी बोली विच ट्रंप नू। उच्ची बोलो किनू? मुसलमान बोले किनू? ए मामा बंद है ना, कदी मुहदी दा ते कदी यहूदियां दा। तू तगड़ा हो, तेरी वारी भी आउण वाली। हौली बोले आजे ओ बोलो ए दी वारी भी। ए मामे खां बनते ना, जिवें अबू जाल मामे खां बन के आया। ओदे नाल दे कहन लगे ओ वापस मुड़ चलीए। आंदा अज दो हथ करके जाने, जिवें ए पाकिस्तान नू भी ललकार दे। मैं जो चाहवां मैं कर सकना। तू भैन भी आई है इत्थे। एक मुहदी भौंकदा सी। असी ओदी मां नू लम्मिया पाया पिछले दिनों च। तुसा भी पाया सी, ओदा प्यो भी पाया, वैड़ा भी। गां ओदी मां ते वैड़ा ओदा अब्बा। असा दोवां नू लम्मिया। मुसलमान बोले बल्कि चौंका च पाया। एक दून ने कईयां कट्ठिया रल मिल के उत्ते चढ़ के छुरा फड़ के ओनू लम्मिया पा के ओदी खल ला के लत्तां बावां वड के धौन ला के निक्कियां निक्कियां बोटियां करके ओ मुहदी तेरी मां दियां। जरा मेरे नाल बोलो मुहदी दी। भाभी बोले मुहदी दी मां दियां नाल अब्बे दियां। वो साडे एक मौला ने, मैं ना नहीं लेना, वो आंदे हुंदे ने जे गां तेरी मां है ते वैड़ा तेरा प्यो क्यों नहीं? असा दोवां नू लम्मिया पाया। और जे असी तेरे प्यो ते तेरी मां दा हाल कर सकते हैं ते अल्लाह दी रहमत दे नाल मैं बरमला कहना, अगर तुम अपने मामे दे जाके पैर ना फड़दा ते तेनू पाकिस्तानी फौज ने वाड़ के रख देना। हाथ उठा के जरा दोवें हाथ चुक के पाकिस्तान का मतलब क्या? पाकिस्तान का मतलब क्या? पाक फौज से रिश्ता क्या? पाक फौज से रिश्ता क्या? यहूदियों का एक इलाज, यहूदियों का जरा बुलंद आवाज ना, जरा बुलंद आवाज ना। यहूदियों का एक ही इलाज, शेरे रब्बानी जिंदाबाद, शेरे रब्बानी जिंदाबाद, अलकारे यज़दानी जिंदाबाद, तस्वीरे यज़दानी जिंदाबाद, साहिबजादा हाफिज अब्दुल रऊफ साहब यज़दानी जिंदाबाद, सदाकते मसलक हक अहले हदीस जिंदाबाद। मैदान बदर विच
ਕਾਫਰਾਂ ਦਾ ਮਾਮਾ ਬਣ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਕੌਣ? ਬੋਲੋ ਪੰਜਾਬੀ 'ਚ ਤਰਜਮਾ। ਕੌਣ ਬਣ ਕੇ? ਅਬੂ ਜਾਲ। ਤੇ ਫਿਰ ਲੰਮਿਆਂ ਪਾਣ ਵਾਲਿਆਂ ਉਹਨੂੰ ਲੰਮਿਆਂ ਪਾਇਆ, ਬਲਕਿ ਉਹਦੀ ਧੌਣ ਵੀ ਲਾਈ। ਤੇ ਜੱਗਾਂ ਦੇ ਪੀਰ ਜਨਾਬੇ ਮੁਹੰਮਦ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मैदान बदर आका रब सामने सजदे पै गए। इत्थे एक गल अकीदे दी सुन लो, मेरा ईमान है अगर औखा वेला आवे, मुसीबत परेशानी आवे ते रब सामने सजदे पैना। उची बोलो, रब सामने। और रब मानदा सजदे पिया, ढोल बजाया नहीं मनदा, चिमटे खड़काया भंगड़े पाया नहीं मनदा। नबी दी सुन्नत ते अमल करके सजदे पे। जग्गां दे पीर अलैहिस्सलाम सजदे विच पए ते दुआवां करदे ने पे। अरशां वालिया, मैं मक्के दियां वादियां विच, आबादियां विच, गलियां विच, सहरावां विच, ताइफ दे बाजारां विच अपने खून दी कुर्बानी पेश कर करके अल्लाह मैं ए नौजवान तैयार कीते नी। बकौल शायर, फला फूला रहे या रब चमन मेरी उम्मीदों का, फला फूला रहे या रब चमन मेरी उम्मीदों का। जिगर का खून दे दे कर ये बूटे मैंने पाले हैं। अरशां वाले रब्बा, अगर अज 313 जड़े लैके आया वा अल्लाह, अगर अज मिट गए क़यामत तक तेरा ना लैन वाला नजर नहीं कोई आएगा। मेरे आका दुआ पे कर देने, आहो जारी कर देने पे। सारे बोलो किदे अगे? अल्लाह अल्लाह बोले। किदे अगे? अल्लाह अगे इल्तिजामा कर देने पे। कोल हजरत अबू बकर सिद्दीक रजी अल्लाह तआला अन्हु खड़े ने। मैं हदीस च पढ़िया, आका दी जड़ी कमली है मोडियां तो थले डिग पई ते मेरे सिद्दीक कमली उठा के आका दे कंधियां ते रखदे ने ते नाल अर्ज करदे ने, सोनिया बस करो। आका बस करो। सिद्दीक दा यकीन ते ईमान है, जेड़ी हालत विच तुसां दुआ कीती है अरशां वाले ने कबूल कर लई है। मेरे आका उठे, सजदे चो उठे, अत्ता हयात बैठे। जरा बोल के दस्या जे किन्ना कु टाइम लगा हुंदा है? 1 सेकंड या जेड़ा सजदे पैंदा ओनू पता है। अत्ता हयात बहिंदियां सजदे चो उठदियां 1 सेकंड 2 सेकंड लगदे ने। मेरे आका सजदे विच पए रो रहे ने। जदों मेरे आका ने सर सजदे चो चुकिया ते मुस्कुरा रहे ने। आवाज आए सुबहान अल्लाह दी। अगली गल करा, सजदे विच पै के रब नू मना रहे ने ते जदों सजदे चो उठे ते मुस्कुरा रहे ने। पता इस गल दा लगा कि जदों गम आए, परेशानी आए, उदों रब सामने सजदे पैन, ते जदों रब दी नुसरत आए ते ओदा मुस्कुरा के शुक्रिया अदा कर। मेरे आका उठे ना ते जग्गां दे पीर फरमांदे ने, ए प्यारे सिद्दीक सामने नजर मार, जिबरील रब दे मदद लैके आगे आई। रब दी मदद लैके आगे आई। जेड़ा सी ना शैतान, ए बेईमान भी उथे आया सी।
ਇਹ ਪਹਿਲਾਂ ਫਰਿਸ਼ਤਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਨਾ, ਇਹਨੇ ਜਦੋਂ ਵੇਖਿਆ ਕਿ ਫਰਿਸ਼ਤੇ ਆ ਗਏ ਨੇ, ਪੰਜਾਬੀ 'ਚ ਤਰਜਮਾ ਕਰਾਂ ਜ਼ਰਾ, ਇਹਨੇ ਜਦੋਂ ਵੇਖਿਆ ਕਿ ਸਾਈਂ ਮਗਰੋਂ, ਬੋਲੋ, ਵਾਰਿਸ ਮਗਰੋਂ ਆ ਗਏ ਨੇ ਤੇ ਖਾਲੀ ਹੱਥ ਨਹੀਂ ਆਏ, ਲਿੱਤਰ ਲੈ ਕੇ ਆਏ, ਆ ਗਏ ਨੇ। ਇਹਨੇ ਦੌੜ ਲਾਈ, ਇਹ ਦੌੜ ਕੇ ਇਹ ਸਮੁੰਦਰ ਵਿੱਚ ਚਲਾ ਗਿਆ ਤੇ ਜੱਗਾਂ ਦੇ ਪੀਰ ਜਨਾਬੇ ਮੁਹੰਮਦ ਸੱਲੱਲਾਹੁ ਅਲੈਹਿ ਵਸੱਲਮ ਦੇ ਸਹਾਬਾ ਨੇ ਉਹ ਤਾਰੀਖ ਰਕਮ ਕਰ ਦਿੱਤੀ। 313 ਨੇ ਉਹਨਾਂ ਕਾਫਰਾਂ ਨੂੰ ਲੰਮਿਆ ਪਾਇਆ, ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਗਰਦਨਾਂ ਉਡਾਈਆਂ। ਤੇ ਅੱਲਾ ਇੱਥੇ ਕੀ ਆਂਦੇ ਨੇ, ਇਜ਼ ਤਸਤਗੀਸੂਨ ਰੱਬਕੁਮ। ਜਿਹਨੂੰ ਕੁਰਾਨ ਦੀ ਸਮਝ ਆਈ ਉਹ ਆਖੇ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ। ਇਜ਼ ਤਸਤਗੀਸੂਨ ਰੱਬਕੁਮ ਫਸਤਜਾਬ ਲकुम अन्नी मुमिद्दुकुम। अपने अकीदे दी गल करा, अल्लाह आंदे ने अन्नी मुमिद्दुकुम, जिबरील तू भी जा ते मैं रब भी आ रहा। अन्नी मुमिद्दुकुम, आजी साहब अन्नी मुमिद्दुकुम, जिबरील मैं रब भी आ रहा। कि रब ने आप उतर के आना सी? नहीं, ओदी मदद, ओदी रहमत, ओदी नुसरत अल्लाह आंदे ने वो तुहाडे नाल है। हालात ने पलटा खादा, सहाबा ने की कीता, 70 मारे ते 70 फड़ ले, 70 मारे ते 70 फड़ ले। ते एदा तर्जमा करने वाला अपनी जुबान में तर्जमा करता है। अगर मेरे नाल बोलोगे तो मैं तुहाडे तक ओ पहुंचा दिया। आंदा मैदान सजाया दीन दी खातर, मैदान सजाया दीन दी खातर, वेखो 313 कुफर दे मामिया नू लम्मिया पाया। मामा ही बन के आया सी ना, कुफर दे मामिया नू लम्मिया पाया। वेखो रब दिया शेरा खाली हाथ यार नबी दे विच बदर दे खलोए, हाथ उठा के पाक पैगंबर रब दे अगे रोए। कोई न तेरी इबादत कर सी जे अज कट गए 313। मैदान सजाया दीन दी खातर, आखो 300। आवाज आए सियाबी दा जेड़ा तल्लक है वह रब नाल है ते वहाबी दा तल्लक सिहाबी नाल है। सिहाबी वहाबी मैदान सजाया दीन दी खातर, वेखो 313 कुफर दे मामिया नू लम्मिया पाया। आखो रब दिया शेरा, आखे रब फरिश्ते ताई। आका ने दुआ की थी, अल्लाह ने की कीता, आखे रब फरिश्ते ताई विच बदर दे जाओ, जाके यार नबी दे नाल अपने मोडे लाओ। 1000 फौरन पहुंचया, लगिया ना कोई देरा। मैदान सजाया, आवाज आए गोदरा, मैदान सजाया दीन दी खातर, आखो 313 कुफर दे मामिया नू लम्मिया पाया। वेखो रब दिया शेरा
खाली हाथ यार नबी दे कुफर दे अगे डट गए। खाली हाथ यार नबी दे कुफर दे अगे डट गए। 70 मारे 70 फड़ ले बाकी जुतियां छड़ के नठ गए। अबू जाल दी गर्दन कट के रख दिती विच नबी दिया पैरा। मैदान सजाया दीन दी खातर आखो 313 कुफर दे मामिया नू लम्या पाया वेखो रब दिया शेरा। मुंडे पिंड वालियो एक गल दा जवाब दियो, मुल्क वास्ते इस्लाम वास्ते अगर कुर्बानी देनी पई ते तैयार हो? अजे सारे नहीं बोले, मैं गल इत्थे मुकानी जे। कुर्बानी देन नू तैयार हो? असी अपनी फौज दे नाल इंशाअल्लाह। जंग दी दुआ नहीं करनी चाहिए ते जदों को पंगा लवे फिर मुंह तोड़ के रखना चाहिए, जवाब देना चाहिए। पाकिस्तान दी अवाम फौज अजे जिंदा ते जब तक के जिंदा रहणगे यहूदियां नू भी ते हिंदुआं नू भी लम्मिया पा के रहणगे। इत्थे साथी गल पे करदे सन, एको शैतान नकवी ओ जड़ा भौंके है सिहाबा दे। मैं इदारे अगे गल करांगा कि तुसी पूरे मुल्क दी आवाम दे तुसी मुहाफिज हो, तुहाडे वास्ते सारे बराबर ने। असी गल करिए हक दी, यज़दानी करे ते परचे जेलां नजरबंदियां कतलां दे परचे जुबान बंदियां ओ कुत्ते तरह भौंके ओदी जुबान नू बंद कोई ना करे। मैं कहांगा एक वेला आना तुसां भी रब दे दरबार विच पेश होना। मैं परबला कहना असी जेड़े हालात ने इस वक्त जंग दे असी मुल्क विच अफरा तफरी पानी चाहते। जरा प्यार ना बोलिया जे एक बारी पाना चाहते तुसी एदी जुबान नू लगाम दे दियो, इनू पटा पा लवो, नहीं ते तुहानू पता है मैनू पाना हुंदा है। मैनू पाना ते जे मैं पाया ते फिर तुहानू भी पीड़ बड़ी होनी। इहदे नालों बेहतर है हालात खराब होण ओदे तो पहला इहदे ते पर्चा दे के इहो जे बकवासी नू बल्कि हरामी नू इनू कैफरे करदार तक पहुंचाया जाए। असी मुल्क के अंदर फिरकाबाजी तफरकाबाजी नहीं चाहते, लेकिन जेड़ा सिहाबा दे बारे भौंकेगा असी भौंकन देना। आवाज आए जरा, भौंकन देना नहीं। जेड़ा अम्मा ऐशा दे बारे बकवास करे ओनू इजाजत दियोगे? आखिरी गल करा अम्मा ऐशा दे बारे, ओ अपनी ते हया करना जिदे बारे तेरा प्यो कवे तेरी मां है ओनू मां मानना, तेरा मामा कवे तेरी मां है ओनू मां मानना, नाना कवे तेरी मां है ओनू मां मानना, दादा कवे तेरी मां है ओनू मां मानना, फुफी कवे तेरी मां है ओनू मां मानना, और जिन्नू रब कवे तेरी मां है ओनू नहीं मानता।
ਪਿਓ ਦਾਦੇ ਦੀ ਮੰਨਣ ਉਹ ਵੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਹੈ ਨੇ ਕਿ ਨਹੀਂ, ਤੇ ਰੱਬ ਦੀ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ। ਅਸੀਂ ਅੰਮਾ ਆਇਸ਼ਾ ਸਿੱਦੀਕਾ ਦੀ ਅਜ਼ਮਤ ਦੀ ਵੀ ਹਿਫਾਜ਼ਤ ਕਰਦੇ ਰਵਾਂਗੇ। ਅੰਮੀ ਆਇਸ਼ਾ ਸਿੱਦੀਕਾ ਦੇ ਦੁਪੱਟੇ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਦੀ ਹਿਫਾਜ਼ਤ ਬੋਲੋ ਕਰਦੇ ਰਵਾਂਗੇ। ਕੋਈ ਵਕਤ ਵੀ ਆਇਆ ਕੁਰਬਾਨੀ ਦੇਣ ਦਾ ਅਸੀਂ ਪਿੱਛੇ ਨਹੀਂ ਹਟਾਂਗੇ, ਮੈਦਾਨ ਅਮਲ ਵਿੱਚ ਨਿਕਲਾਂਗੇ, ਕੁਰਾਨ और हदीस से परचम गड्डांगे, अपने मुल्क वास्ते कटांगे। अल्लाह मैनू तुहानू अमल दी तौफीक अता फरमाए। आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।